गुंजन। हाँ काकी। हाय बेटी, तावली तावली काढ ले या झाड़ू। काढण तो लाग री काकी, बस होएगी। घणी ए बार लगा दी बेटी, छोटा सा तो यो आंगण सै, अर भैंसां गोबर भी गेर के आणा सै। पर काकी, मन्ने तो कॉलेज में जाणा है। आए बेटी, कॉलेज में जाण के मैं तन्ने नाटूं सूं, तू कॉलेज में भी चली जाइए। पांच चार ए काम तो सै, गोबर गेर आइए, पाथ मैं आप ल्यूंगी, खोर में तै सानी काढ आइए, सुखा मैं द्यूंगी। काकी, वार घणी हो जाएगी, कॉलेज में लेट हो जाएंगे, मैडम छो में आवेंगी। बात सुण बेटी, के मन्ने कह मैडम, मैडमां ने के काम सै, वो तो उड़ै न्यूए बैठी रहेंगी, अर तू अपणा सारा काम घर का करके फेर जाया कर। अर न्यू भी के धरया बेटी इन किताबां में अर इस पढ़ाई में? स्याणी छोरी होया पाछै तो घर का काम सीख लिए तो ए आच्छा हो सै, आगले घर गाल ना दुआवै। ठीक है काकी। ठीक तै काम ना चालै, साग रोटी भी बणाणा सै, अर मैं एकली कितना काम करूंगी? अर फेर वो गाभा पड़्या, काम करण की जमा ए नीत ना करै तेरी तो, हैं? बस बढ़िया खुआ द्यो, बढ़िया पहरा द्यो, एक एक किताब ल्या द्यो, हैं? और कोई काम सै कोनी तन्ने? खींच दे इस काम ने फटाफट। अच्छा? करै सै, हाँ। कती आग नहीं धर के गया, कितने बै आवाज मार ली। अरे जनक, ओ जनक! हाँ बाबू। अरे इमा आग फूक दे। ल्याऊं सूं बाबू। ल्याऊं सूं बाबू। बेरा ना के करे जा है, जा भर ल्या। के बात होगी? क्यूं सारी हाण छोरे ने धमकाया करे? अरे कित तेरे छोरे ने धमकाऊं हूँ, मैं तो न्यू कहूँ था भाई आग धर दे। आग तो वा छोरी भी धर सके सै, इसने बेचारे ने पढ़ण देगा के ना? अरे तो मैं के की किताबां ने पाड़ूं हूँ, मन्ने तो न्यू ते कही सै कि भाई आग धर ल्या। तन्ने ना बेरा, बेचारा रात दिन किताबां में लाग्या रह सै, थोड़ी बहुत देर इसने आराम कर लेण दिया करे। ओ हो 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 हो, आराम कर लेण दिया रे, आराम ने मन्ने खोस लिए के झुणझुणे? झुणझुणे की बात या सै, वा छोरी सारी हाण ठाली ए ना पड़ी रह सै, एक आधा काम उसने बता दे, मैं कहूँ वो तो करके दे कोनी वा। हाँ तो मैं कौन साऊ ने न्यू कहूँ सूं, काम मत करे, थोड़ी टाइट ले लिया करे, खींच दिया करे। मैं तो घणी ए टाइट ले ल्यूं, तेरा डर लागे सै, तू ए थोड़ा सा न्यू कह दे सै, कोई बात ना, कन्या सै, फलाणी सै। इब एक काम करे, सिर पर धरण की कर दे टाल, अर मन्ने छूट दे दे के छोरी ने सीधी नहीं चला द्यूं तो। हो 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 हो, तन्ने दे द्यूं छूट, छूट ने मन्ने बांध राखी सै तू। अरे मैं ते न्यू ना बोलता, लोग न्यू कहेंगे, अक भाई का भाई तो मर गया, भाभी मर गई, अरे इन रांडी रंडव्या ने या छोरी सुहामती कोन्या। मैं तो लोग लाज ते चुप सूं, तू राख खींच के, मैं के मना करूं हूं तन्ने? हाँ, हाँ, या बात भी सच्ची ए सै। लोग की लाज तै भी अपन तो डर के रहना। और वो भी छाती के ऊपर छड़ावा धर के अर चाल गए वो तो, हैं, वो तो राम ने प्यारे हो गए। और मेरी छाती के ऊपर तो छड़ा गाड़ दिया, भुगतना तो मन्ने सै। एक बात बता, तन्ने एकली ने भुगतनी सै, भुगत तो मैं भी रहा हूँ ना। इसा है, घणी गरम मत हो, जितने दिन चाल रहा सै, इतने दिन चालण दे, फिर देखांगे क्या मैं। एक और सुण, मेरा तो इसा जी करे सै, इसका यो कॉलेज कालेज जाणा जमा छुटवा द्यूं अर घर का काम में लगा द्यूं। या बाहर जाएगी, के बेरा किसे किसे बालकां तै मिलेगी, अर बालक की बुद्धि भ्रष्ट होंदी आणी बार ना लाग्या करे सै, कदे काला मुंह करवा जा। ना, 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 इसी छोरी तो ना लागती। माथा पर ना लिख्या होया करे सै, इसी तो ना लागदी। के बेरा पाटे सै, बुद्धि खराब होंदी आणी बार लागे सै। अर फेर घर का काम के कोई बुरा सै? एक बात बताऊं, मन्ने तो तेरी बुद्धि खराब हुई ओड़ लागे सै। तू एक काम करे, घणी ट्यां ट्यां करे मत, जा, उन्ने कह दे जनक ने, चिलम लिया होगा, चल। हाँ, हाँ, तन्ने तो मैं कह द्यूं, तो तेरे तो मिर्ची लड़े सै, मैं अर मेरा छोरा, तन्ने तो और कोई दिखे कोनी, या टींगरी सै, इसने कोई काम की कही है ना, अर म्हारी छाती छड़ ले, चली जांगी, घणा ए काम सै मन्ने तो। अरे एक बात बता, मन्ने तू अर जनक भुंडे लागो सो? अरे पागल, मैं तो न्यू सोचूं सूं, यो छोरा पढ़ लिख के कामयाब हो जा, पर तू इन्ने कामयाब होण ना दे। इकी लागी रहे सै सारी हाण जी हजूरी में। तेरा है ना बेरा, कुण सा बड़ बोले सै, तू राजी में सै अक बेराजी में सै? अच्छा, मैं रहूंगा बेराजी में। अरे जनक। हाँ बाबू। बेटा, कॉलेज ना गया तू? बाबू, आज ना जाऊं। क्यों? कोई काम है बाबू मन्ने। वो काम भी बता दे बेटा, के काम सै? बाबू, आज कोकला का जन्मदिन सै, तो सारे जणे मिलके पार्टी करांगे, ज्यां तै ना जा रहा। है बेटे, सही लाइन पे जा रहा है। अपने कॉलेज की तरफ ध्यान मत दिए, इन पार्टियां में हांडे जाइए। और पार्टी भी किसकी? कोकला की। अरे मैं जी सै, हैं? किस्तां पे सांस ले रहा, पाणी ओटे नहीं, पार्टी ओट लेगा वो? देख, इकी मेर ले तू। क्यों छोरा के सिर पर चढ़ा सै? तेरा टाइम में तू भी भतेरा हांड्या करदा, पार्टी करदा, अर बाळक सै, एक आधी बार तो जा सै, कोकला हो चाहे पोकला हो, बाळकां नै रीस आया करे सै। अरे ओ बलूटणे से मुंह की, तू इस छोरे नै कामयाब मत होण दिए, हैं? इका बिगाड़ के छोड़ेगी कती। अच्छा, इब तन्नै बिलूटणे से मुंह की दिखण लागी, जिब तो तू न्यू कह था सेहरा बांध के गया जी, ओहो, तेरे तै सुथरी तो कोई सै नहीं। अरे मेरे दिमाग पे पत्थर पड़ रहे थे, बावळा हो रहा था मैं जो तन्नै सुथरी कहूं था। अच्छा, मेरे फूट रहे थे जो तू माथा लग गया। माँ, बाबू, थम लड़ो मन्ना, क्यों गाम नै तमाशा दिखाओ हो? मैं तो टाल कर दूंगा पार्टी में जाण की। अर माँ, बाबू नै तो मैं भुंडा लागूं ही सूं, मेरे हर काम में रोक टोक रखेगा। अरे बेटा, मन्नै तू भुंडा ना लागता, मैं तो न्यू चाहूं सूं अक तू पढ़ लिख के कामयाब हो जा। तन्नै अच्छा भी ना लागदा, बात बात पर कचोत बाडी मारी जा सै छोरे कै। के जुल्म हो गया, एक फिंगर हाथ में लेणा सै अर दिन रात पढ़ा सै मेरा बेटा, अर कामयाब होके दिखावैगा। मत ना कलेश करया कर, और किमे काम ए कोनी, धोरै ना बैठण दे। की औरत भाई, मन्नै के बाळक भुंडे लाग गए हैं, बता। ठीक। हेलो, अरे मैं ना आऊँ। अरे कह दी ना, ना आऊँ तो ना आऊँ। ठीक सै, दिमाग खराब ना करे। जनक, हाँ बेटा, के बात? छोटी छोटी बातां पर रुस्या करे सै के? तन्नै तो बेरा ही सै तेरे बाप का किसा स्वभाव सै, मन का काळा ना सै बेटा। तो माँ, पार्टी में जाऊँ था, जन्मदिन की थी कोई, मैं कोई ब्याह शादी में थोड़ी जाऊँ था भाई, रात नै जाऊँ था, दिन की थी। बेटा, कोई बात नहीं, फिर तू जा आइए, तन्नै मैं तो ना नाटदी, हैं? मैं तो मेरे बेटे के सारे लाड करण लाग रही सूं, फिर भी तू क्यों मन पर बात लिया करे सै? माँ, वा गुंजन रही, उस खातर तो कह देगा जा, उन्हें पढ़ाण लाग रहा, वो खर्चा लगाण लाग रहा खामखा का, अपने के काम आओगी वा? तेरी बात ठीक सै, वो सिर पर धर रहा सै, मैं ना धरदी उसनै, खींच के ल्यूं सूं सारा काम, किताब कितुब्बा के पीसे मैं ना देंदी। माँ, वा बात तो ठीक सै, पर मेरे गैल क्यों करे इसा काम है? सारी हाण हर काम में रोक टोक रखी जागा। कोई बात ना, तू उस आली बात दिल पर ना लिया कर, तन्नै पार्टी में जाणा सै ना? हाँ माँ। हाँ, ते मेरे बेटे नै मैं दूंगी रुपये, हाँ, पार्टी में जाइए, किसी की लड़ाई गुड़ाई ना कर लिए। माँ, आज तक कोई लाण आया है? अरे तन्नै बेरा सै ना, तेरी माँ रही, तन्नै के जरूरी सै सारी बात उसतै बताणी? माँ, मेरी बात सुणे, भेज राखी है वा कॉलेज, मैं तो न्यू कहूँ उसका कॉलेज बंद करवा दो, खामखा ही खर्चा लगाण लाग रहे हो, अपने के काम आणी है वा? हे बेटा, मैं भी न्यू ए चाहूँ सूं, पर यो तेरा बाबू सै ना, यो निरे आड़े टेढ़े करी जा सै। समाज के कहेगा, दुनिया के कहेगी, मेरा भाईचारा के कहेगा, इसकी शर्म की मारी यो इसनै कॉलेज में भेजा सै, मेरी के राजी सै। माँ, तू एकली दुखी होई जा काम में, तू उसनै लगाया करे, आपे कॉलेज छूट जाएगा, आपे पढ़ाई छूट जाएगी, बेरा पाट जाएगा दाम उसनै। अरे बेटा, तन्नै ना बेरा, तेरी माँ के चीज सै। धीरे धीरे मैं इसनै इसी बैठा दूंगी घरां, अर घर का काम का इसी काढ दूंगी, जणु तार भीत में का काढ दिया। तू चिंता ना करे, तेरी माँ सूं बेटा मैं। ठीक सै माँ, फिर तो सही काम हो जाएगा। और? और खर्चा भी बच जाएगा अपना सारा। खर्चा? आगे गाल ना दुआओगी, हैं? भाज भाज के काम करेगी। एक झोटी और बांध लेंगे, अपना साल भर में फिर 2-4 लाख की आमदनी हो जाएगी। आपका ब्याह जोगा तो करेगी। और नहीं तो माँ, या बात भी सही है तेरी। और वो इसके माँ बाप तो मर गए, इसनै और गैल ले जा रे, तो क्या ना खामखा का खसमाना रूपा था घर में। पर माँ, वो मेरा बाबू मानेगा कि ना मानेगा? तड़कै नू कहेगा, कॉलेज ना जा छोरी, जब के करेगी? तेरे बाबू आगे सारे घर के जिक्रे करने जरूरी सै, हैं? रहना तो इसनै मेरे धोरै सै बेटा। ठीक सै तो माँ, मैं जाऊँ फिर पार्टी में। हाँ, जा पार्टी में। अर देखिए, टेम तै घर नै आ जाइए, वो तेरा बाबू फिर पापा पापा करेगा। तन्नै बेरा है उसका। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। जनक, कॉलेज में ना चालेगे? वो मेरा काम है, कॉलेज में जाना ना जाना, ठीक है? अपने काम ते काम राख, देख ले माई भी इसनै। आए छोरी, तै मन्नै कितनी बार समझा रखी सै, तेरे समझ में कोनी आंदी के? तै मेरे बेटे नै आंदे जांदे नै किते टोकण की जरूरत नहीं सै तन्नै, ये रोक टोक मत करे कर। काकी, मैं सिर्फ कॉलेज में जाण की तो कहूँ थी, और के कह दी मन्नै उसतै जो इतना बुरा मान गया? घणी जबान कोन लड़ा सै, अर तन्नै के मतलब सै? तू छोरे नै टोक्या क्यों करे? वो किम्मे करो, किम्मे ना करो, घणी बड्डी बनने की जरूरत ना सै। काकी, मैं तो सिर्फ नुए सोचू थी कि दोनों भाण भाई कॉलेज में साथ चले जाते हैं। सोच राखी सै, अर तन्नै घणी सोचण की जरूरत भी ना सै। मैं सूं सोचण आली। न्यू बता, घर का सारा काम कर लिया के? झोले नै ठा के खड़ी होगी। हाँ काकी, घर का सारा काम कर लिया। अच्छा, वो गोसे तो को दिखे ना मन्नै हर धोरै पड़े, बिटोड़े में तै गोसे ले आई? वो आके ले आऊंगी काकी। मैं तेरे बाप की नौकर लाग रही सूं? मैं बिटोड़ा में जाऊंगी, गोसे ले आऊंगी, फिर हारे लगाऊंगी, तेरा अचार घालूंगी के? टाइम तै उठ्या कर, जब तन्नै पढ़ना सै ना, तो माड़ी बखत तै उठ लिया कर, ना तेरा कॉलेज कालेज बंद कर दूंगी और तेरे झोले कापी किताब पाड़ पूड़ के धर दूंगी, समझ गई? आगे तै ध्यान रखूंगी काकी। ज्ञान की बच्ची। लेट हूँ, जाऊँ कॉलेज में। चल जा, सीधी आइए। तेरे समझ में घाट आवै सै छोरी, पर तन्नै न्यू ना बेरा अक मन्नै भी बाला कह दिया करैं। तन्नै ऐसी कूण में लगाऊंगी, तू कॉलेज कानी मुंह करना भी भूल जाएगी। निर्भाग। काका, काका। के आग लागी? थोड़ी देर लोट ले, बस लोटण ना दे। जब बे काका, काका, के हो गया बता? वो भाड़े के रुपये चाहिए थे। भाड़े के रुपये? हाँ। अरे खड्डी खोद रही सै, परसों दिए थे, ना बच रहे उनमें तै? काका, किराए में तो रुपये लाग गए हैं, अर ना तो मैं किते फालतू खर्चती अर ना कुछ खाती। फालतू खर्चण नै कित आवैंगे, हैं? अर रही खाण की बात, रोटी ना मिलती घर में। मैं तो के मैं खाती भी कोन्या। तेरे छोरी खर्चे उस छोरे तै भी फालतू हो रहे सैं, क्यूकर पार पड़ेगी न्यू, हैं? काका, दे दो ना किराए के रुपये, मैं लेट होण लाग रही, बस लिकड़ जाएगी। लेट होण लाग रही है तू, बेरा ना कित करे सै इतना खर्चा। ले, 100 का नोट सै, 3 दिन का किराया हो गया है यो तेरा, समझ गई? अपना 3 दिन पीसे मत मांग लिए। ना पड़े भाई पार, क्यूकर पार पड़ेगी इनकी? बड्डी क्लास होगी, दोवां नै तो ना पढ़ा सकता मैं। हैं? जनक नै पढ़ाऊं, ई नै पढ़ाऊं, किताब बहुत महंगी महंगी आवैं, कित तै ल्या के दूं भाई? देखांगे किमे न किमे राह घाट तो देखणा पड़ेगा, इतना खर्चा ना पूगे भाई। न्यू कहती, सारा काम कर गई डांगरां का, न्यू का न्यू पड़्या सै। अड़ै घेर मारी सै। और के कुआं में पड़ूं, मन्नै तो करी सरै सै सारा काम। न्यू बता, तड़कै न्यू कहती, गोबर गेर आई, बुहारी काढ़ आई, खोरां की सानी काढ़ आई, न्यू का न्यू पड़्या सारा काम। तांसले देख रे भर भर छोड़ गई। मेरे जुम्मे छोड़ राख्या सारा काम। घणी ए बै कह ली, मत ना सिर पर धरे। इस छोरी का कॉलेज छुटवा दे, क्यों खून पीवै सै? सांस ले लेगी। ले राख्या सै। खून तो पी राख्या, तेरे में जी का भोडा ना, बोलै इतनी घणी सै, किसे और की भी सुण लिया कर। जनक कित सै? ना तो वो घरां, अर कॉलेज में वो गया नहीं, क्यों वा छोरी एकली गई सै? क्यों इतना हंगा लगा रह्या सै? कोकले की पार्टी में गया सै, तन्नै तो रुसा दिया था छोरा। गया, नहीं मान्या। अर वो तो नाटै था, मैं पार्टी में ना जाऊं। तैं तो कित तै ना जाण दे, तेरी चालै तो। अर बाळक सै, हाण मेघड़े बाळकां में इब ना खेलैगा, तो और कद खेलैगा? अरे ओ खेलण की बच्ची, तू कती उन्हें खो के छोड़ेगी, किसे दीन का मत छोड़िए उन्हें, बिगाड़ दिए कती। बाप तो देखे, पर तेरे तो तले तले, क्यों उसनै सुई में का काढणा हो रह्या सै? न्यू देख, उसकै हाण के और बाळक भी तो आए होंगे। अक म्हारा एक बाळक सै, जो उस कोकले की उसमें गया सै। और अपणे पढ़ै सै, लिखै सै, घर का काम करै सै, तू पेड़ पेड़ कर रही, वो तेरी गेल आके आड़ै भी कुछ करवा सकै था। अच्छा, छोरा काम करवावैगा, तू छोरी नै ना कहिए, न्यू कोन्या उसका छुटवा के कॉलेज और मेरे बराबर में काम का लगा दूं। हाँ, मेरा ए खून पीणा सै। अरे ओ, तेरे खून में भी जहर सै, पी के मरणा सै मन्नै। एक बात बताऊं, चाहता मैं भी कोन्या उन्हें कॉलेज में भेजणा, पर तू मन्नै थोड़ा टाइम दे, शांति राख, आराम तै सारे काम होया करै। न्यू देख, 10-10 डांगर बंध रहे सैं, घर का भी करूं, डांगरां का भी करूं, फिर खेत का भी करूं। बाप बेटा धोळ पोस रही जाओ, काम तन्नै तो किमे करणा ए कोनी, उस बाळक के पाछै लग गया रे। तेरी कहाणी मेरी समझ तै बाहर सै, खिसक ली तू अड़ै तै। कदे तै न्यू कह सै, अक मैं छोरे धोरै काम ना कराऊं, कदे न्यू कह बाप बेटा धोळ पोस रहो सो, गोबर में लोट ल्या, जब हो जाएगी तसल्ली। अर जै तेरा यो हाल रह्या ना, जब उधर काम ना करवाया, तो वो फिर कदे काम का हाथ लावेगा भी नहीं। मन्नै को छोरे पै काम करवाणा ना, तू टींगरी नै कह दे ना, अक मेरे गैल लाग के सारा काम करवा जा तड़कै। अर रही बात छोरे का, तो तड़कै बहू आ जाएगी अर मेरी तो मौज मौज हो जाएगी। आप बहू काम करया करेगी अर मैं बैठी देख्या करूंगी। क्या बात है, बैठिए देखिए। चाल इब, मन्नै घाल के दे दे दो ठीकड़ी, चाब ल्यूं। हे भगवान। इकड़े पो की आ रही सूं, घाल के भी कोनी खाए जा के, थोड़ा सा काम संगवाया हूँ, चाल इतना आऊँ सूं। जब मन्ने घाल के खाणी, तेरा अचार घालूंगा, तावली आ जा। हद होगी इस माणस पर तो, रोटी भी कोनी बणी बणाई खाई जांदी इस पर तो घाल के। अरे मुंह में दूंगी टूक, चाल आई। हे भगवान, इस टींगरी ने खा ली मैं तो। हाँ ए, इब तो तू कॉलेज में आई थी, सारे दिन धक्के खा की, आंदे फिर ये किताब लेके बैठ गई। काम ना तेरी माँ करेगी के? काकी, बस यो सिलेबस रह, इस ने कर ल्यूं, फिर कर दूं काम मैं। के कह सै? तेरा बनाऊं सिलेबस, तेरे ऐसे धरूंगी, तेरा जी काट दूंगी। तन्ने थोड़ी बहुत गिणता कोनी आवे? अक मैं काम करी जा बूढ़ी लुगाई, और या बनेगी कलेक्टर पढ़ के, और इसा किताब करी। और सुन, कासण पड़े हैं सारे, वो मांज ले, और वो तासले में घाल घाल गोबर गेर के आई थी ना, वो तो गेर आई मैं गितवाड़ा में, सारा पाथ आइए, मैं ये पकड़ के चुटला और तेरा बढ़ा दूंगी, ऐसे मंत्र चपेड़े। खड़ी हो। दो ए काम रह गए, किताब देखनी, कॉलेज में जाना, बस। और कोई काम ए कोनी घर में। नौकरानी समझ राखी सूं, मैं बनाऊंगी तन्ने हेडमास्टरनी। सारे मांज लिए। ये तब बांध का सर ओड़ा, नहीं से ठा के धरूंगी। भगवान, ये सारे दुख तन्ने मेरी किस्मत में लिख दिए के? पहले तो मेरे माँ बाबू छोड़ के चला गया। अरे, मेरे काका काकी मेरे कति नहीं जीण देते, ना चैन तै सोण देते, ना चैन तै मरण देते। तो मेरे तै और बर्दाश्त कोनी होते, मेरे तै और बर्दाश्त कोनी होते। आज ना पापा दुखी थे, मेरे तेरे बिना नहीं जी लगता, मेरे तेरे बिना जी नहीं लगता। काश तुम आज मेरे धोरै होते, तो आज मेरी न्यू बिरान माटी नहीं होती पापा, आज मेरी न्यू बिरान माटी नहीं होती। आज दूसरे की मोहताज नहीं होती कदे मैं, ना दूसरे की मन्ने सुननी पड़ती। हाथ पसार पसार के रपिये मांगने पड़े, करते करते भी सुननी पड़े। आखिर कद ताईं, कद ताईं पापा? हाँ, ए डाकण, तेरी माँ ने तो गई खा, ये मन्ने खा के, तो के चाहवै सै, हैं? ये चार कासण थे। अरे ये टेसुए में क्या करना के वो आवै सै, हैं? हाँ? न्यू बता, किसकी भेंट लेगी तू? किसकी भेंट लेगी तू? हैं? तू क्या चाहवै सै? तेरा तो एटवा बीच में। न्यू बता, क्या करना की रोण लाग रही सै? अक मन्ने खागी, अक तेरे काका ने खागी तू? ना, ना काकी, बस माँ बाबू की याद आ गई, इससे म्हारी आँख भर आई। के कह सै? माँ बाबू की याद आ गई? हाँ। हैं? तो चली जा तेरे माँ बाबू धोरै, के भगवान का घर में भीड़ हो सै, अर छाती पे की बैठी सै। मैं तो कहूँ हूँ काकी कि मन्ने वो अपनी गेल्यां लेके क्यों ना गए, क्यों छोड़ गए आप धोरै, आपने क्यों दुखी करे थे? म्हारा खून पीण नै अच्छा लागे था, या तो छाती के ऊपर छड़ा धर गए। तेरे ब्याहवांगे तो अच्छी रकम लागेगी, पैंडा छुटवा के वा तो। सही कह काकी तू, वो मन्ने भी अपनी गेल्यां ले जाते ना, ना तो मन्ने दुख होता और ना तमने दुख होता और ना तमने मैं झेलनी पड़ती। अच्छा, ये टेसुए बुहाण की टाल कर दे, कोई अड़ोसी पड़ोसी देख लेगा ना, तो न्यू कहेंगे, "अक चाचा चाची जी ने दुखी राखे सै।" और सुन, जब किसी के आगे तन्ने जिक्र भी कर दिया ना, अक मेरे काका छो में आवै सै या मेरी काकी मेरे काम करवावै सै, तो तन्ने बेरा सै ना, तेरा क्या हाल कर दूंगी। सारा काम पड़ा सै, फटाफट ये मांज के कासण और वो और काम सुलटा ले। आगी समझ में? हाँ। हाँ, हाँ, ना करे, यो काम कर ले। म्हारे भाग माड़े थे, जो म्हारी छाती के ऊपर धरी गई। के ना कर दे तेरा? लत्ते हम पहरावां, रोटी तन्ने हम खुआवां, कॉलेज में तन्ने हम भेजां, और के करना सै? के चाहवै सै? पड़ जा। अरे खोल दे ना। माए, गुंजन है। ए गुंजन है। माँ, अरे यार, सांकळ किसने बंद करी है? खोल द्यो। माँ, ए माँ। या सांकळ बंद क्यों कर राखी थी? तेरे के दिक्कत है? भाई, घरां कोई ना था, ज्यांतै सांकळ बंद कर राखी थी। फिर घरां कोई ना था, तो तन्ने बड़ा उखावी था। माँ बाबू कित जा रहे हैं? वो प्लाट कानी जा रहे हैं। अच्छा। भाई, तू दारू पी के आ रहा है? हाँ, पी के आ रहा हूँ। तन्ने कोई दिक्कत, कोई परेशानी है? ना, मन्ने तो कोई दिक्कत कोन्या। अर जे काका काकी ने बेरा पाटैगा, तो भाई उनके दिल पे के बीतेगी? उनने बतावै कौन? तू बतावैगी? जे तन्ने बता दी ना, तो जान ते मार दूंगा, समझी? समझी ना? हट। हैं भाई, यो छोरा कै बजे सी आया था कल? बखत ए आ गया था यो तो, अर फिर आके सो गया। न्यू पार्टी पुर्टी करी थी, उड़ै नाचे कूदे होंगे बालक आपस में, हार गया होगा। डट जा, नाचे कूदे होंगे वे, बेरा सै जिसी पार्टी ये करया करे, समझ गई? ये जो आजकल की नई ताती है ना, ये पिए बिन तो कद्दे भी ना मानने, अर बिना पिए इनके डीजे नहीं लागते। इसी बात कोन्या, जमा को पी रहा था ना, बस आके रोटी खा के, our new बोल्या, "माँ, मैं हार गया, सो जा।" मखा, "बेटा, और के करेगा तू?" हार गया, तन्ने सारा बेरा रह ही का, बताण मत दिए मेरे, गाण मत दिए बातां ने। आ रहा है। यो आ गया। हाँ बाबू। कित था कल? कल उरै था, के हो गया? उरै कित था, उरै तो इब सै तू। पार्टी में जा रहा था। पार्टी में जा रहा था, के करया वो पार्टी में तन्ने? के करया बाबू? इसा तो मन्ने कुछ ना करया। रहण दे, मन्ने सारा बेरा सै के करया है वो पार्टी में तमने। मन्ने बेरा है बाबू, उस गुंजन ने बताई होगी। हम्बे, गुंजन ने बताई होगी, उन्ने तो बेचारी ने कुछ ना बताई, मैं जाणता नहीं तन्ने। तो इसा कुछ ना करया तो बाबू हमने। इसा कुछ ना करया तमने। छोरा धोरै बैठ दिए स्टार्ट हो जा सै। कदे लाड भी कर लिया करे, सारी हाण धमकाई जागा। अरे मैं धमकामता कोन्या, समझाऊं सूं। इब यो बालक ना रह रहा ना गोदी में ठाए हांडूं। वाए मैं कहूं सूं, इब यो बराबर का हो रहा सै, बड़ा चेत करके बोल्या करे। बालक बराबर का होया पाछै सै ना, समझदारी से काम लेणा चाहिए। अर तू सारी हाण भा, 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 भा। रेडियो एक बार स्टार्ट होण के पाछै बंद होण का कोई बटन नहीं। और ऐसा बटन, आराम तै बात करया कर बैठ की ने। बाबू, तू तो बेकार में मेरे पाछै लाग्या रहे है। तन्ने एक काम की बात बताऊं, मैं तो न्यू कहूं, या गुंजन पढ़ा दी लिखा दी, इब आगे के करणा है इसका उरै रख के? खामखा ही खर्चा ही हुआ अपना। कोई छोरा देख के इसने ब्याह दे, अर इसके ब्याह की उम्र तो हो ही रही है, फेर दे इसके फेरे। हाँ बेटा, तू ठीक कह सै। अर या बात मन्ने तेरे बाबू तै कई बार कह ली, पर इसकै तो समझ में आंदी कोन्या, ब्याह था कि ने, अर नक्की करां, खर्चा तै पैंडा छूट जाएगा। कहवै तो ठीक है जनक की माँ यो छोरा। एक बात बता, इसकी स्याणी बात सै, हमने क्यों धोरै तनख्वाह लेणी है? एक काम करूँ, यो रामफल करवाया करे रिश्ते, मैं रामफल ने बुलाऊँ हूँ और उस तै कहूँ हूँ, भाई कोई बढ़िया सा लाग्या लुग्या छोरा बता, ताकि छोरी के हाथ पीले कर कर इन्ने भेज द्यां। किसी बात करण लाग रहा सै, लाग्या लुग्या ना, आपां नै तनख्वाह लेणी सै उसकी, किम्मे काम धंधा करदा हो, रोटड़ी तो देगा जाणिया, किसे का बालक जागा अपणा, तो टूक तो खुआवेगा। नौकरी आला का हाथ ना लगा दिए, बहुत घणा धन देणा पड़ेगा। और के बाबू, सही कहा है मेरी माँ, नौकरी नौकरी आला ना देखियो, कोई देख लियो न्यू ही जमींदार हो, कोई कंपनी कंपनी में काम करता हो, ब्याह देंगे उसके। चलो, या बात थारी ठीक सै, मेरी समझ में भी आगी। ठीक सै, मैं बुलाऊंगा रामफल ने के मैं जाऊंगा उधर। तगादा कर ले। हाँ। तो बाबू फोन ने कर लेने, आए जागा वो ताऊ रामफल अड़े। कर लियो बात उरे बैठ के, उनका होगा तो निगाह में मिल जाएगा कोई छोरा। क्यों, दुनिया की नजरां में न्यू भी हो जाएगा। स्याणी छोरी होंदी है, ब्याह दी भाई भला बखत तै। चल ठीक सै, मैं करूँ रामफल धोरै फोन। ठीक सै बाबू, कर ले बात। अरे भैंसां नै पाणी प्या लिए जनक। ठीक सै माँ। जा रही है घंटी। हेलो। हाँ, रामफल। हाँ भाई, मैं बोल रहा था मान। अरे, एक बार आ जाता घर कै रामफल। अरे, काम तो के है, तन्नै बेरा है भाई, वा भाई आली छोरी हो रही है ब्याह लायक, अर तेरा काम सै रिश्ते उश्ते कराण का। एक बार तू घर आ जा, फेर आराम तै बात करांगे दोनों भाई बैठ के। आ जा एक बार। हाँ, ठीक सै। के कह सै? आवे है। ठीक सै, कर लियो उसतै बात। अर घणे हफड़े ना मारिए, ठाडा घर ना देखिए, ठीक सा देख लिए। अक अपणा दाल रोटी टेम पै खांदे हों, कदे घणा ठाडा कै हाथ लगा ले। तेरी सुन ली। हाँ। सारी मान ली। ठीक सै। इब लिख के दूं? किमे जरूरत कोनी लिखण की। जा तो चल। चाह पाणी बणा के ल्या दूं के? हाँ, ल्या। और रामफल आ जा है जब लिए, इब रहण दे। ठीक सै, रुक्का मार लिए इतना। मार लूंगा। देखूं सूं माँ टींगरी के करे सै। एक बार स्टार्ट हो जाओ बस, पिंड छुटाणा मुश्किल हो जाए। ए, डाट सै पीठ नै। इब तक जा लाग रहा, कित जाण लाग रही सै तू? कॉलेज में जाऊं काकी। हो रह्या तेरा कॉलेज, छोड़ इस कॉलेज का चक्कर नै इब, घणी ए पढ़ ली। के मतलब काकी? मतलब यो सै, अपणा घर का सुथरी ढाळ काम संभाल ले, और तन्नै कॉलेज कालेज जाणा बिल्कुल बंद सै। अर तेरी खातर कोई बाळक देखां सां, करके रिश्ता अर ब्याह था की, अर अपणा घर संभालिए। काकी, किसी बात कर रही है? मन्नै कोन्या ब्याह करणा, मन्नै इब और पढ़ना है। पढ़ के नै बड़ी कलेक्टर बणेगी, अर बण जाएगी तो म्हारै के काम आणा सै? एक काम कर, कई बार समझा ली सै, बार बार मैं पढ़ाई पढ़ाई मेरी आंख्यां कै आगै ना ल्याया कर। तेरै समझ में कोनी आंदी के? यो घर का धंधा संभालणा तन्नै कोनी आंदा? यो तो मैं करी जांगी, तू मास्टरनी बणेगी, हैं? ब्याह तो सबनै करणा हो सै, अर बेटी तो राजे महाराजे की कोनी कटाई, अर तेरे तो माँ बाप भी कोनी, तेरा इतना कुछ करण लाग रे सां, वो कम सै के? आज का जमाना में कोई किसे का किमे ना करता। सही कहा काकी, आज के जमाने में कोई किसे का ना करता। अर तुम तो मेरा बहुत घणा करण लाग रहे हो। जब मेरे माँ बापू भी होते ना, तो मेरा वो भी इतना ना करते काकी, वो भी मेरा इतना नहीं करते। तेरे तो फेर भी समझ में ना आंदी, इस भेजा में फेर भी ना बड़दा किमे। आ गई समझ में काकी, आ गई। आ गई समझ में। एक के टेसुए बुहाणे आवैं सैं, हे, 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 हे करणा आवै सै, रोवैगी अर भीतर बड़ जाएगी। न्यू ना बेरा कितना खर्चा ठा रख्या तेरी खातर। न्यू ना आंदा पीसा, अर ऊपर तै प्रथा पर लागेंगे। खड़ी होके काम कर लिए। इसी भी के तावळ थी भाई, रुक जाता और थोड़े बहुत दिन। रामफल, तावळ मन्नै कोन्या, तावळ ई गाम नै हो रही है। तन्नै तो बेरा है, जै स्याणी बेटी हो जा ना, घर क्यां नै भारी नहीं होया करै, गाम नै भारी हो जा। भाई, कईयां नै टोक ली है, एक दो नै तो मेरे मुंह पे भी कह ली कि भाई, छोरी ब्याहण लायक हो रही है, इन्नै ब्याहता क्यों ना? लोग न्यू सोचै सैं, अक भाई का भाई तो गया मर, यो ही छोरी की तरफ ध्यान नहीं दे रहा। अर भाई, मैं तो इब रामफल की तो बाहर आणा जाणा इसा होता कोन्या। फेर दिमाग में या बात आई कि रामफल ही काम नै करवा सकै है। रामफल की जाणकारी है चौगरद्यां नै, अर फेर सगाई उगाई तू करवाता रहे। तो भाई, कोई छोरा तेरी निगाह में हो ठीक सा, तो हमनै बता दे भाई, ये छोरी के हाथ पीले कर द्यां। भाई, गाम का तो के मुंह पकड़्या जा सै, कोई कुछ अर कोई कुछ बोलता रह सै। रामफल, या गलती गाम की कोन्या, आज के लोगां की या नीयत होगी, नीयत ही बणगी, अक अपणे दुख तै दुखी ना रहे, दूसरे के सुख तै दुखी रहे सैं। यो क्यूं खा रह्या सै सुख का टूक, इस तै परेशान सैं लोग। तू देख भाई कोई छोरा। ले, चाय ले ले। हाँ, ले। भाई, एक रिश्तेदारी में तो सै एक छोरा लाग्योड़ा नौकरी, अच्छा परिवार सै। लाग्योड़ा? उसकी करूं बात। ताऊ, लाग्योड़ा बाळक, म्हारी कड़ै गुंजाइश सै, लाग्योड़ा का तो मुंह भरणा पड़ै सै। अर तैं देखै सै, हम तो काढ़्या पाणी पीवां सां, हमनै लाग्योड़ा ना चाहिए। इसा एक बाळक देख दे, अपणा घर नै कोई काम धंधा करदा हो, इसा रोजगार हो, अपणा खुद का दुकान दुकून हो कोई, हैं, रोटड़ी तो खुआवेगा, नौकरी आळा नहीं चाहिए। रामफल, या ठीक कह सै, कोई इसा बाळक देख ले, जमींदारा करता हो, प्राइवेट नौकरी करता हो, जो बेटी नै लेके जागा, वो टूक तो देगा। तो भाई देखूंगा फिर मैं किसे तै बात करके और फिर बताऊंगा। हाँ, पी ले, चा पी। ताऊ, थोड़ा तगाजा ए करिए। क्यों, किते कुआ पै गितवाड़िया में जावां सां, लुगाई इसी इसी बात कह दे सै। ए, जै खुद की जामी होड़ी हो ना, तो कदे की ब्याह दे रिया बाला। या तो देवर की सै, जेठ की सै, देवर जेठ का गे बालकां नै कौन न्यू सोचै सै, अगले टेम पै ब्याह द्यां। दे ताने सुण सुण ताऊ, मैं तो कती छक ली दुनिया की। भाई बीरबानियां का तो के सै, वह भाई घर की हो ना, अपनी खुद की बेटी, उसकी भी किमे न किमे कहेंगे। भाई, बीरबानियां का तो मुंह ना होता, के बेरा के कह के खड़ी हो जा। इस समूह तै कह दें, उस समूह तै ढक करके पल्ला लिकड़ जा। मरणा मर्द माणस का हो सै, मर्द माणस नै बाहर लिकड़ना हो, चार लोगां में बैठना हो, तो भाई मन्नै भी घणी शर्म आण लागी, टोक लिया दो तीन नै। ठीक सै तो भाई, करूंगा किते न किते। बस सौ बातां की एक बात सै। एक तो कोई अपना इसा एक काम धंधा करदा हो, गरीब सा घर हो, हैं, अर छोरी अपना आप काम कर लेगी, पढ़ी लिखी सै, इसी बात ना सै, अर घर का काम धंधा सारा जाणै सै। बड्डे बिजनेसमैन कोन चाहिए हमनै। हाँ भाई रामफल, या ठीक कह सै, कोई म्हारे मेल का बालक देख के अर तावला करवा इस काम नै। ठीक सै भाई मान, यो ए काम करूंगा पहले मैं। ले, एक कप। ठीक सै भाई रामफल। ठीक सै तो भाई मान, मैं ही चालूं हूँ। हाँ, कर दे भाई काम नै, हैं? अच्छा, राम राम। राम राम भाई, राम राम। राजी सै इब तो? राजी तो जिब होंगी, जिब यो काम हो लेगा। पर चलो, आस सी तो होगी, अक बन जाएगी बात। मान्योड़ा माणस सही समझदार सै, सही पकड़्या आपनै भी, अक यो ही रिश्ता रोग काटेगा। म्हारा भी छाती पर तै छलावा उतरै। अरे डट जा, मेरे तो जाडा चढ़ रहा था। मैं कहा, यार, हांड कदे रामफल आगै ना इस भाषा में बात करे। मैं बावली सूं, मन्नै ना बेरा म्हारे घर की बात है, बाहर बताणी सै कि ना बताणी सै। एक बात बताऊं, इतनी स्याणी भी कोन्या तू, स्याणी बणै सै। ओहो, किते ना घर बसदा, जब बावली होंदी तो, न्यूए बाहर फेंकूं है तो। अपना आप नै स्याणा है बहुत समझै सै। घर तो मन्नै ही बसा रख्या होगा, एकले नै कर लिया सारा काम। हाँ, बसा दिया तन्नै घर, जिसा तन्नै घर बसाया सै, उसा मैं जाणू सूं। रहण दे, मत ना ही बुढ़ापे में मेरा मुंह खुलवावे। जा तू, कर ले अपना काम। ये बुढ़ापा है, मैड़ी मारणी आवे सै। हाँ। जवानी में तो कदे लड़ाई करी ना, ये तो टिका ही कोने। मन्नै तो घणे ए काम सै, बैठे रह। हाँ, काम सै तन्नै सवा एड़े मारण के, और के काम है तन्नै? मान भाई, यो छोरा सै, कृष्ण नाम सै, अर महेंद्रगढ़ रह है। अच्छा। इब अपनी बातचीत कर लो भाई। भाई, छोरा तो ठीक सै, पर भाई न्यू बता रामफल, इका बाप, काका, ताऊ, कोई तो होगा ना घर में, यो एकले लेके आ गया तू? ना जी, कोई कोन्या मेरा तो। मेरा तो बाप एकला ए था मेरे दादा के। अर फिर मेरी माँ अर बाप दोनों एक एक्सीडेंट में गुजर गए थे। मैं तो छोटा ए बालक था। ओहो। फिर मन्नै तो अपना सब कुछ, पढ़ाई लिखाई जितनी भी थोड़ी बहुत करी, +2 तक करी है, वा खुद ए करी। कोई रेहड़ी रेहड़ी लगा ली, कोई और काम देख लिया। इब तो आपां नै दुकान कर राखी सै एक, अर उस तै अपना गुजारा हो रहा है। ओहो, बेटा ना बेरा था कि माँ बाप छोटी उम्र में छोड़ के चले गए। रामफल नै बताई भी कोन्या पहले। पर बेटा एक बात बता, तन्नै तो अच्छा काम कर रख्या सै, इतनी छोटी उम्र में इतनी हिम्मत आज के बालकां में कित पावे है, हैं? अर तन्नै तो अपना काम जमा रख्या है, दुकान तै अपना धंधा तै बेटा क्यां नै भी ना जाण दे, नौकरी पाछै सै अपने धंधे आगे। देख ले भाई मान, छोरा पसंद सै के? रामफल, मेरे सै छोरा पसंद। तू के कहे जनक? हाँ बाबू, ठीक लाग्या मन्नै भी। तो बेटा फिर एक काम करे, तेरी माँ नै बुला ले अर बेबे नै लिया होगी। ठीक सै बाबू। हाँ, न्यू है ना रामफल, भाई इन बालकां का जीवन जुड़ना है, ये दोनों एक दूसरे नै देख लेंगे। अगर इनके एक समझ में आ जाए हमारी बेटी भी, तो फिर हमनै कोई एतराज नहीं है। हाँ, या बात तो मान ठीक कह सै। जिंदगी तो इननै साथ काटणी सै, बिल्कुल। आपां नै थोड़ी है। नमस्ते। या सै बेटी, देख। बेटा कृष्ण, या सै म्हारी बेटी, आच्छी ढाल देख के बता दियो, क्योंकि पूरा जीवन गुजारना सै, जल्दबाजी की बात नहीं होती। देख के अर मन्नै बता दियो। जी, मेरे तो पसंद है, पर एक बार इन तै भी पूछ ल्यो, इनकै मैं पसंद सूं ना। बेटा, इस तै पूछण की किमे जरूरत कोनी। या तो हम राजी सां ना, उस में राजी सै। अर बाळक सै या, इसनै के बेरा इसी इसी बातां का। अर फेर म्हारे ऊपर का कोई ना म्हारी बेटी। हाँ, या बात तो ठीक ए सै। बड़े बुजुर्ग बाळक का बुरा थोड़े चाहोंगे, उसका अच्छा जीवन बसाणा चाहोंगे। बेटा कृष्ण, देख, हम तो बैठे सां, अपनी बेटी का बुरा चाहवां नहीं। म्हारी सलाह या थी, अगर जै आपके म्हारी बेटी पसंद आ जा, तो माला डलवा के अर ये इब्बे करवा द्यां। हाँ, पर बेटा, तेरा जै कोई रिश्तेदार हो या कोई यारा प्यारा हो, तो फिर आगे दिन देख ल्यां। हाँ। ना ना जी, मेरा कोई रिश्तेदार कोन्या। मैं तो एकला रह्या हूँ सदा, अर मन्नै तो एकले नै रहण की आदत पड़ रही है। मेरी ओड़ तै तो आप जब भी करोगे, जब मैं तो राजी हूँ। जनक की माँ, तू भी बैठी सै, रामफल भी स्याणा सै, तो मेरे तो समझ में न्यू ए आवै है, रामफल, माला डलवा द्यां। भाई, जब दोनों ओड़ ती पसंद सै ना, हाँ, तो फिर देरी क्या चीज की? चट मगनी अर पट ब्याह। जनक। हाँ बाबू। जा माला ल्या बेटा। ल्याए बाबू, ल्या रखी मैंने पहले। ले रखी है? हाँ बाबू। हाँ, तो ले का। ल्याऊं। करणा है करणा। और के? काम में देरी क्यों? ले बेटा, ले लाडो। लाडो, दाऊ सुथरी ढाल रहिए। अर ना जी लागे ना, तो फोन करवा दिए बटेऊ पै, हैं? मैं भाई नै भेज दूंगी। अर वो भी आंदा जांदा रहेगा। मेरा के जी लागेगा बेटी तेरे बिना, हैं? अर बेटा, बाळक सै, आड़ै कुणबा में रही सै, उड़ै थोड़े से एकले से हो जाओगे। जब माड़ी थोड़ी उदास हो ना, तो तम बेरा कर दियो, मैं मेरे बेटे नै भेज दूंगी, हैं? अर मेरी बेटी नै लिया आओगा फिर, हैं लाडो? देख बेटा, म्हारी बेटी नै दुख बहुत देखे हैं। बचपन में मेरे भाई भाभी छोड़ के चले गए। हमने कोशिश करी कि इसके कदे माँ बाप याद ना आवे। हम दोनों खुद ही इसके माँ बाप बन गए। अर बेटा देखी, इब या जिम्मेदारी तेरी सै, म्हारी बेटी के माँ बाप याद नहीं आ जाए। आप चिंता ना करो जी, मैं एकदम खुश रखूँगा और थमने बिल्कुल चिंता करने की जरूरत कोन्या, ना मेरी और ना गुंजन की। ना बेटा, बड्डे सां, बड्ड्यां नै चिंता तो होया ही करै अपने बालकां की। ठीक सै जी, चलना फिर। राम राम। राम राम। राम राम जी। ठीक है जनक। गुंजन, मेरा इस दुनिया में कोई ना है, अर मैं तन्नै हमेशा खुश रखण की कोशिश करूँगा। अगर फिर भी मेरे तै कोई गलती हो जाए ना, तो मन्नै बता दिए तू। इस दुनिया में मेरा भी कोई कोनी। इसी बात क्यों करे है पगली? तेरे काका काकी रहे। काका काकी, वो तो सिर्फ नाम के हैं। उन्नै तो मैं पढ़ने भी ना दी, जबरदस्ती मेरा ब्याह कर दिया। कोई बात ना, तू दुखी मत होवे, तन्नै मैं पढ़ाऊंगा आगे। तेरी जितनी पढ़ने की इच्छा है ना, तेरी पढ़ाई मैं पूरी करवाऊंगा। तन्नै हमेशा खुश रखूंगा, तन्नै कदे भी दुख नहीं आवण दूं। सच्ची? सच्ची। मैं पढ़ाई पूरी कर सकूं? हाँ, तू जितना पढ़ेगी ना, उतना पढ़ाऊंगा। ठीक सै? मान जा, मतना बेगन करवावे, रहण दे, क्यों खोण हो री छोरे ने तू? क्यां का बेगन करवाऊं सूं? वा पुराणी होगी मोटरसाइकिल, इब ये पुराणी ए चलाई जागा। दिवा दे, 50,000 रुपये मत आव सै नई। हाँ, सब किमे नया चाहिए, तू भी पुराणी हो री है, तन्ने कित फेंकां? डट जा, मतना जेवड़े चाबे। देख, अपणा घर का ब्योंत देख, ई छोरे ने रहण दे, ढंग ते रह लेण दे। सारी हाण न्यू ना करया करे, अर छोरे ने दुआ दे। आपां भी तो किते बाहर भीतर दवाई पाणी लेण खातर आपां ने भी तो बैठा के लेके जागा। यो के एकला चलावैगा, पुराणी पर भरोटी भरोटी लिया करेगा। आ भरेटी भरेटी लियावैगा, वा नाटे सै पुराणी। कॉलेज में जाण तै वा नहीं नाटती, भरोटे ल्याण तै वा नहीं नाटती, हमने बैठाण तै वा नहीं नाटे। तू मतना मेरा छोट आवे, डट जा तू। बालक सारे नई नई ले रहे सैं, अर छोरे ने शर्म आवे सै अपणे ने, या पुराणी बाइक लेके जांदी आणी। दुआ दे, क्यों घणा टै टै करया करे, घर में राख हो जाएगा। कर देगा काम, इन्हें रह मत लेण दिए सुख शांति तै। बाबू, ये आ गए पीसे। बेटा, मैंने कहा था बेटा, अक इब तेरी उम्र पढ़ण लिखण की है, मोटरसाइकिल ना की उम्र है बेटा, रही तेरे धोरै जाण ने। बाबू, मैं तन्ने बताऊं सही बात है, 50,000 रुपया मिल रही है मोटरसाइकिल, और नई बरगी है, और पाछे नई दुआओगा, वो लाख 1.5 लाख की पड़ेगी। गलत सै माँ? न्यूए मैं कहूँ थी के 50,000 रुपये मेरे बेटे तै अच्छे सैं। तू डट जा, बीच में तोड़ा के पड़ेगी। बेटा, देख, न्यू कहा करें, जब ब्योंत हो ना, एक सौदागर ते न्यू बुलाऊंगा बेटा, अक बाबू, 1 लाख का हाथी मिल रहा है। बोला, बेटा, ब्योंत कोन्या, बहुत महंगा सै। अर फिर बेटा, उका ब्योंत होया ना, जब न्यू बोला, बाबू, हाथी 10 लाख का है। बोला, अरे बेटे, खरीद ले, बहुत सस्ता। बेटा, इब ब्योंत ना सै, जब म्हारा ब्योंत होगा, जब चाहे वा 2 लाख की आवे, अपणे बेटे ताईं खरीद दूंगा। बाबू देख, मन्ने बता दी तेरे ते, रुपये दे दे, मन्ने वो पुराणी मोटरसाइकिल पर कॉलेज में जाती आणी भी शर्म आवे। अरे सस्ती मिल रही है, 50,000 रुपये की बात सै। के बेरा, क्यों कंजूस हो रहा सै? एक बेटा सै, इसने तो सारी ऐश करवा दे, हमने तो सारी उम्र पां ही भरोटे ढोए सैं। और भरोटी भी ल्या दिया करूंगा, या आधी बर तो राही में खराब हो जा पुराणी मोटरसाइकिल। यो के नाटे सै अपणे कामां ने। ए, माँ, देख। उस दिन कॉलेज में गया जब तो राही में खड़ी हो गई। मेरे यार दोस्त आए पीछे तै, बेइज्जती करण लाग गई, खटारा ले हांडे है। है, क्या बात है, सांस नहीं लेते, एक बे वो बोले सै, एक बे यो, एक बे या, एक बे यो, सांस नहीं लेते। अरे बेटा, अपणे घर का ब्योंत भी देख के चाल्या करें। तो बाबू, 50,000 की बात सै, दे दे, क्यों खामखाई चक चक करवावे? ले, ले, लिया तू, जा, ले ले। ठीक सै बाबू, आज ले आऊंगा मैं शाम ने। अरे बेटा, धोक मार आइए नई बाइक ले जाके बाबा की, हैं? हाँ माँ। जा, लिया। ठीक सै, घर में नई चीज आवे, अच्छी ए बात सै। वे सारी हाण रोले करी जा सै, अपणे के 20-30 बालक सैं, वे हालिमी भी कर लिया करे। बताऊंगा, ये खोदे ओड़ तेरे आगा आवेंगे। किमे आगा ना आवे। 30 बालक। रोटी राटी कोनी खा के आज? समझ, खवा दिए तने परांठे, समझ में नहीं आ रही तेरे। हे भगवान, के बेरा किसा आदमी सै, छोरे न कती देख के राजी नहीं, के और किसे का सै, पता म्हारा ए जामे होड़ा सै। और माँ बाप ए सारी चीज मौज ना करवाओगे बालक ने, तो और कुण करवाओगा? लिया होगा बाइक, बालक सै। मेरा न छोरा कुया बड़ेगा घर ने, दो दिन हो गए लिकड़े ने, रोटी पानी भी ना खाए सै। मेरा न भूखा तिसाए कित हांडी जा सै। दीख गी होगी रोटी पानी तने, हैं? जब मैं तने झिक्या करता, अरे रांड मत बिगाड़े इने, मत बिगाड़े इने। पर ना, तने जब तक मैं भूंडा लाग्या करता, हाय छोरा मेरा, हाय मेरे छोरे ने सेधै सै, मेरे छोरे के पाछे लाग रहा सै, करवा दी ना इसी तिसी। गैल वा मोटरसाइकिल लेके दे दी उसते, जब पी के किते फूट गया, पड़ गया, तो हमने न्यू भी ना बेरा पाटा कित मरा पड़या सै वो। मन्ने के बेरा था इतना बिगड़ जाएगा यो। यो समझे कोनी किमे भी, ना माँ ने माँ समझेगा, ना बाप ने बाप। अरे यो उस दिन तो ना समझता, बेहूदी तेरी ए समझ में ना आई। मन्ने 20 बे कही तेरे ते, अरे तू डट जा, ई छोरे ने मत बिगाड़े। 20 बार हुई ये बात। स्याणा, मैं तेरी बात मान लेंदी तो ठीक। जब मान लेती तो आज न्यू ना रो रहे होते बैठ के। मैं तो उन सारे बालकां धोरै हांड आया, जिन धोरै यो बैठ के पार्टी करया करता। वे पार्टी आले मेरी बेइज्जती करण लाग गए, उड़े खड़े हो के न्यू बोले, "ताऊ, हमू बेवड़े के ठेकेदार कोन्या, के बेरा कड़ै हांडे है दारू पिए।" ये सैं उसके यार दोस्त, एक नाई उसका म्हारा नाश कर दिया, अर उसकी जिम्मेदार तू सै। स्याणा, मन्नै के बेरा था, मन्नै तो न्यू सोची थी, एक लाडला कोडला बेटा सै, इसका अच्छा पालन पोषण करांगे, अच्छी पढ़ाई लिखाई पर ध्यान देंगे, यो पढ़ लिख के किमे बन जाएगा, अपना सहारा हो जाएगा। मन्नै न्यू ना बेरा था, यो गलत संगत में बैठ जाएगा। पाट गया बेरा इब, इब लागी अक्कल। अरे मैं तो न्यू सोचूं सूं, इसी औलाद तै तो अच्छा ना होता ना, तो हम सुखी रहते रहे, दो रोटी सुखी खा लेते। पूरे गाम में बदनामी करवा दी टींगर ने, किते जावां उड़ै न्यू कह दें, "ये बेवड़े के माँ बाप देख लो।" बेवड़े के माँ बाप नहीं, जब तू मान लेती तो वो बेवड़ा भी नहीं होता। बेवड़ा तन्ने बनाया वो। दे दे न पीसे, दे दे न पीसे। मैं नाटता जब न्यू कहती, "तू तो छोरे ने देख के जला से, तू छोरे ने देख के जला से।" ये बता मैं जलूं सूं, तन्ने नाश करे यो। तू ठीक कह सै, ये सारा कबाड़ा मन्ने ही करया। शकल दिखाण के नहीं छोड़े गाम में उन्हें। यो मेरे लाड प्यारा ने खो दिया। जब मैं थोड़ा सा भी तेरा कहना मान लेंदी ना, तो आज यो दिन देखण ने ना मिलता स्याणा। सारी गलती मेरी सै। इब न्यू भी तो समझ में ना आ रही उन्हें, कित देख के आऊं, कित जाऊं, कित ले आऊं ढूंढ के। बेरा ना कड़े पिए पड़्या होगा। आ गया, पकड़ो, मरेगा, मरेगा यो। अरे, मरेगा रे, मरेगा। अरे सत्यानाशी, अरे इसे पड़ ले नीचे। था के मना है। मरेगा। सत्यानाशी, तने क्यूकर खून पी के गेर दिया। इसने तो बेऔलाद हो जाते तो है ठीक था। नहीं छोड़ता, तने खा लिया राम। अरे, हाथ क्यों लगा दिया रे? हाथ क्यों लगा दिया तेरे? क्या लगाया? छोरा। अरे तू, अरे चुप तो रह। अरे तू मेरा हाथ लगाने की हिम्मत क्यों हो गई तेरी? अरे छोड़ दे कसाई तू। अरे तू गला संभाल मेरा। हाथ फिर लगाओगा मेरा। अरे बेटा, हम के जावांगे रे? अरे के नहीं करे राम, तो तेरे ताई राज को बाप ने बाहर क्या डर है? तमने के न्यारा करया है, सारी दुनिया करे से। अरे बेटा, म्हारा बुढ़ापा मत ना रुलाओ रे। बेटा, तेरे की ढाल तो ना करते सब। निकल जाओ, देखो ना मने बे, मेरे ऊपर हाथ ठाओगे, जान ते मार दूंगा, चले जाओ। ए बेटा, कौन पड़े रे मांगे? चले जाओ। चल आई भी, कड़े धरती जा बने। चल शाणी, जड़े भगवान लेके जागा, उड़े जाएंगे। जाम लियो बेटे, इसे दिन खातर बेटे पैदा करे जा सके। तने माननी भी तो कोना। इकी जिम्मेदारी इतनी है तू से जितना वो। बहुत बड़ी गलती कर दी। हे भगवान, तने इसी गंदी औलाद क्यों दी म्हारे? अरे भगवान ने ना दी, मत कोसे भगवान ने। तेरे अपने कर्मा ने करया से वो। हे बाबा, कड़े जावांगे? हे भगवान। काका, काकी, यो के हाल बना रख्या तुमने? और कित जाण लाग रहे हो? बेटी, किते कुएं से पर जाण लाग रहे सब। न्यू ना कर काकी, बात तो बता, के हो गई? बेटी, यो हमारे कर्मा का फल से, जो हमने करया था ना, हमारा आगे आ गया। माँ जी, बाबूजी, क्या हो गया? के बात होगी, बताओ। कुछ नहीं बेटा, जिसे आदमी बोएगा ना, उसे काटने पड़ेंगे। हमने भी तो अपनी लाडो के लाची ना करी ना, वाए भुगत रहे। बाबू, होया के, वो तो बताओ। बेटा, काका, काकी, मन्ने तम हमेशा अपने माँ बाबू माने हैं। अर के बात होगी, जनक ने तम घर तै काढ दिए तो मैं भी तो थारी बेटी होंगी, मेरे धोरे चालो माँ। ना बेटी। के बात हुई काका? ए बेटी, किस मुंह तै चालां तेरी गेल? किस मुंह तै चालां? हमने इसे कर्म तो ना करे जो तेरी गेल चालां। कोई बात ना बाबू, आपने बिल्कुल परेशान होने की जरूरत ना है, हम आपकी सेवा पानी करांगे। ना बेटा, हमने तो म्हारे करे कर्मा का फल भुगत लेण दो। जो म्हारे गैल बनेगी ना, हमने बेरा तो पटना चाहिए, हमने किसे किसे कर्म करे सैं दोनों। ना माँ जी, न्यू ना कहो, वो भगवान देखे सै, जो जिसा करेगा ना, उसका आगे आवेंगे। आपकी सेवा हम करांगे। अगर जनक ने बुरा करया ना थारी गैल, तो भगवान देखे है, उसने उसके कर्मा की सजा भगवान देगा। हाँ माँ, उसकी करनी उसके आगे जरूर आओगी, जरूर आओगी। चल, जाओ भी करेगी। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।